आजकल लोगन मन ह ठगी करे के एक नया जरिया देख डरे हे। आम लोगन मन से ठगी नहीं कर सकत हे, तब सीधा नेता मंत्री के नाम ले ठगी करत हे। वो ह शुरू के दिन अइसे टूटे फूटे बर्तन के बदला बर्तन दूहूँ किहिस हेबे, त बने लाग दिस हे बर्तन ला। दूसरा दिन भी अइसे त चांदी के बिछिया दे हों, तेखर बदला डब्बल दिस हेबे। तीसरइया दिन किथे कि मोदी सरकार ह स्कीम निकाले हे कि जतनी ज्यादा गहना देखाबे, ओतने ज्यादा तोला पैसा मिलही। पुलिस आए थे, कैमरा चेक किया वहाँ का फुटेज, तो वहाँ पर से अंदर जाते हुए दिख रहे हैं। कितने लाख के गहना को लेके फरार हुए यहाँ घर से? मेरे ख्याल से 4 लाख के आसपास होगा मैडम। पूरा जो इतना भी गहना था, पूरा 4 लाख के आसपास? एक गुलबंद था, दो मंगलसूत्र था, दो मराठी माला था और चैन भी था, अंगूठी और झुमका। आपो घर बर्तन वाली मन हा आथे अउ कहिथे कि मैं तोला बर्तन के बदला बर्तन दूहूँ, त आपो मन हा सतर्क हो जाओ, काबर कि आजकल लोगन मन हा ठगी करे के एक नया जरिया देख डरे हे। आम लोगन मन से ठगी नहीं कर सकत हे, तब सीधा नेता मंत्री के नाम ले ठगी करत हे। एक ठन अइसने ही मामला सामने आ हवय, जहां प्रधानमंत्री के नाम ले ठगी होय। ठगी कैसे होय, ओकरो ल पूरा विस्तार से बताथन। इही घर हरे, अउ इही घर म जोन बर्तन वाली हरे, ओहा आए रहिस हवय, अउ इहाँ के लोगन मन से ठगी करके फरार हो गया हवय। पूरा मामला ले जोन लोगन मन हे, ओकर से बातचीत करथन। इही करा जोन बर्तन वाली ह रहिस हवय, आए रहिस हवय, अउ घर के लोगन मन ह अंदर म मौजूद रहिस हे। अंदर आथे अउ इकर मन से 3 दिन तक सहानुभूति जताथे, 3 दिन तक इकर विश्वास जीते के काम करथे अउ तीसरा दिन ठगी करके फरार हो जाथे। आप मन ह देख सकत हव, ई मन ह घर के मेंबर हे अउ ये जो दीदी दिखत हे, एकरे सोना चांदी ला धर के जो ठगी रहिस हवय, जोन महिला रहिस हवय, ओह फरार हो गया हवय। दीदी, का कुछ मामला रहिस हे, कैसे का होइस हे, ये सबो ला आप मन ह विस्तार ले बताहू। ओह शुरू के दिन अइसे टूटे फूटे बर्तन के बदला बर्तन दूहूँ किहिस हेबे, त बने लाग दिस हे बर्तन ला। दूसरा दिन भी अइसे त चांदी के बिछिया दे हों, तेखर बदला डब्बल दिस हेबे। तहन तीसरा दिन अइस हेबे, तहन बोलथे कि नरेंद्र मोदी ह ऑफर निकाले हेबे, त मतलब सोना के बदला, सोना ला फोटो खींचहूँ, अइसे बोलिस हेबे। त सोना ला मैं पहिने रहे हाबों, तेला निकाल के दे हों मंगलसूत्र ला, त फोटो खींचिस हेबे। के बार आके आप मन के भरोसा जीतिस हे? ओहा 3 दिन ले आइस हेबे, मतलब 2 दिन ले आइस हेबे, अउ तीसरा दिन ले हमार मन के भरोसा ल जीतिस। पहली दिन अइसे त पहली दिन के गतिविधि का रहिस हे, दूसरा दिन के का रहिस हे, अउ तीसरा दिन कैसे जोन ठगी रहिस हे, ठगी करके भागिस हे? तीसरा दिन तो ह बहुत टाइम से ओ पास बैठे भी रहिस हे, ओ जो चौरा है ना, ओ पास बैठे भी रहिस बहुत टाइम से। देखत रहिस हे, अउ ए जस्ट गिस हे, अउ जस्ट अभी आइस हेबे। आप मन का कहना चाहू, कैसे ठगी होइस हे, का पूरा मामला रहिस हे? ओहा पहली दिन अइसे तब पूरा पारा म रहिस, पारा म होत अइसे हे, टूटे फूटे बर्तन के बदला बर्तन देथंव किहिस हे। त पहली दिन हमन एक ठो अइसने स्टील के थारी ल दे हन अउ मग्गा ल दे हन, तेकर लोटा लान के दिस हे। अउ दूसरइया दिन का बोलिस अइस त बहिनी कि मेंहा बिछिया देखाबे त ओकर फोटो खींच के भेज, हे फोटो खींचहूँ, तेकर बलदा में अतना जन डब्बा दूहूँ, अइसे किहिस हे। मतलब, हे के स्टील के डब्बा, त हाँ, ले ठीक हे कि बिछिया दे हन, अतने नानचुक बिछिया दे हन, तेकर बिछिया देखा हन, तेकर डब्बा दिस हे। फेर तीसरइया दिन अइसे, त मोर बहू ह ओसी समय गाँव ले आए रहिस, सब चीज ला पहिने रहिस हे। अइसे देखिस हे, तहन वो तीसरइया दिन किथे कि मोदी सरकार ह स्कीम निकाले हे कि जतनी ज्यादा गहना देखाबे, ओतने ज्यादा तोला पैसा मिलही, अइसे कहिके स्कीम निकाले हे, अइसे कि बोलिस। त मैं केहेंव, "हमर मन पास तो गहनाच नइ हे, त हमन काला देबो?" अइसे कहिके केहेंव मैं ह। तब ओल बइठेच रहिस हे। तहन एह लइका रोवत हे मोर, अइसे कहिके ना एती मुड़िस हे, अउ मैं ह पानी मांगिस त दे हवों। आप ला पानी मांगिस पहली? हाँ, नहीं, ये ह गिस हे। जस्ट पीछे मुड़े हवों, बच्चा ह रोवत हे, अइसे कहिके, तहन मैं पीछे मुड़े हवं, तहन एल जस्ट एक गिलास पानी मांगिस हे कि दीदी एक गिलास पानी दे कहिके, त ए मुड़िस हे, त जस्ट हमन दोनों झन मुड़े हन, तो का करिस, का धरिस, का करिस, दू चार ठो गहना ला ओला देखा हवन कि, त वो पैसा भी दिखाइस कि मोदी सरकार अतना अतना स्कीम निकाले हे, अइसे कहिके। कतेक लाख, कतेक हजार दूहूँ किहिस हे? 4 लाख के स्कीम निकाले हे कि 4 लाख दूहूँ किहिस हवय? हाँ। देखाहू त कहिके। हाँ। 4 लाख दूहूँ तुमन ला, देखाहू त, अइसे किहिस हे बा। और कुछ पैसा पकड़े भी थी, त हम कुछ पैसा पकड़े भी रहिस हे। पायल भी पकड़े रहिस हे मोटा मोटा, करधन भी पकड़े रहिस मोटा मोटा, माला भी पकड़े रहिस हे, काकर काकर घर ले ला हूँ कि। बड़े बड़े हंडा बटलोही धरे रहिस हे। आप मन ह पानी बर मुड़े हव, त का आप मन के ऊपर कोनो स्प्रे करिस हवय? पानी बर मुड़े हन मैडम, एती ए ह पहिली ओ जगह गिस हे, ए जगह बैठे रहिस तेन ए जगह आइस हे बा, जस्ट महूँ ल मांगिस हे बा, पानी दे कहिके, तहन महूँ मुड़े हँव, का पता ओ का करिस, ओकर पहिली से हमन ओकर बातेच में पूरा आवत रहे हन नहीं, तहन ओह का करिस, का धरिस, ते एह नहीं निकालिस अपन मंगलसूत्र ओला, तहन का करिस, का धरिस, ते नहीं जानव, अइसे कुछ हाथ लामे दिखिस हे मोला, अउ एकदम हमन भड़ाक से ओती गेन गिर गेन। आप मन ह चक्कर खा गे रहेव, बेहोश हो गे रहेव? हाँ, बेहोश हो गे रहेन मैडम, हमन दोनों झन सास बहू। अच्छा, आप दोनों के दोनों बेहोश रहेव? हाँ। अउ घर में लइका वइका रहिस, उमन बने रहिस? लइका मन खेलत मोबाइल देखत खेलत रहिस हे भाई घर में। अउ ए ह मोर बेटा ह ना, मोबाइल कवर उ बेचथे, त ओ कोई मन मंगा रहिस मोबाइल कवर, तिहाँ गे रहिस हे दे बर, बेचे बर। आप मन काय कहना चाहू पूरा मामला में भैया, जब आप मन ह आ हो त काय रहिस दृश्य जो रहिस हो? मैं ह जब आ हो वहाँ ले तो एमन ह सब उठ गे रहिस हवय अउ उठ के बैठ गे रहिस हवय, अउ बैठ गे रहिस हे, एमन ह डर के मारे मोला नहीं बतात रहिस। एक दिन ले नहीं बताइस, ओकर बाद दूसरा दिन होइस, तब मोला बताथे रोत गावत कि ऐसे ऐसे बात होइस बेटा, घर के जम्मो सोना चांदी लो, बर्तन बेचइया आ रहिस ते लेग गे, ऐसे ही के। तो मैं कहेंव, "कैसे लेगे, काय लेगे?" ऐसे ही के, तो सब ला पूछे हूँ। त तोला गाली दिही कि हमन नहीं बतात रहेन बेटा, लेकिन काय करबे, कब तक हमन अपने मने मन में ए होवत रहिबो, है नहीं? तेकर ले तोला बता देथन, मन हल्का कर लेथन, ऐसे बताइस हे। तो बताइस हे तो मोला कि ओमन ह वही बर्तन बेचे बर आत रहिस हे भाई, बर्तन के बदला बर्तन देवत रहिस, टूटे फूटे बर्तन के बदला नवा बर्तन देत रहिस हे। त शुरू दिन में वो इसने एक ठो बर्तन दिस, टूटे फूटे बर्तन के बदला। उसके बाद दूसरा दिन आया तो दूसरे दिन बिछिया के बदला बर्तन दिया करके बोल रहा था। जैसे तैसे करके महिला लोग का भरोसा जीत रहा था वो। अब भरोसा जीत रहा था, वो बर्तन देने के बाद दूसरे दिन फिर गायब हो गई। तीसरे दिन आई, अब तीसरे दिन आई तो वो पूरा प्लान करके आई थी तीसरे दिन कि इन लोग को कुछ ऐसा लूटेंगे करके। अब आए तो आने के बाद वो गली में दो चार लोग के साथ बात कर रही थी और दो चार लोग के साथ बात करने के बाद गली में बहुत टाइम तक बैठी भी थी, बोल रही थी। तो वो इंतज़ार कर रही थी गली के खाली होने का कि गली में कोई मत रहे, तब जाऊंगी घर अंदर और तब जाके उन लोग को ऐसा ऐसा करके मैं, मतलब, वहाँ से भाग सकती हूँ जल्दी करके। पुलिस आए थे, कैमरा चेक किया वहाँ का फुटेज, तो वहाँ पर से अंदर जाते हुए दिख रहे हैं। कितने लाख के गहना को लेके फरार हुए यहाँ घर से? मेरे ख्याल से 4 लाख के आसपास होगा मैडम। पूरा जो इतना भी गहना था, पूरा 4 लाख के आसपास? एक गुलबंद था, दो मंगलसूत्र था, दो मराठी माला था और चैन भी था, अंगूठी और झुमका। आपे मन के ये जो पूरा मोहल्ला है, वहाँ आपे मन के घरे में चोरी करे जो लुटेरी ह रहिस हे कि अउ आसपास के घर में घलो? हमरे घर बस में करे मैडम, बाकी और सब घर में तो गे रहिस हे भाई, सब झन घर वैसने वैसने मंतर देत रहिस, उल्लू देत रहिस हे भाई। बाकी अउ ओकर घर में अउ मनखे मन रहत रहिस होही, तेकर नाम से ओकर मन के घर में वो सब अंजाम ला नहीं दे पाइस होही। हमर घर में हमर महतारी अउ ये बस रहिस हे भाई, अउ दो झन लइका हे भाई। ये जोन पूरा घटना है, वो कौन से दिन के हरे? ये घटना पूरा 3 तारीख के हरे मैडम। 3 तारीख के। ये मामला ला अपन ह जाके थाना में दर्ज कराए हव? 4 तारीख के करवाए हूँ दर्ज। 4 तारीख होगी। हाँ, 4 तारीख के करवाए हूँ दर्ज। अभी तक कोई एक्शन ले हवय? नहीं, अभी तक मोला कुछ पता नहीं चले है कि का है, कैसे है ते ह। बस कैमरा मन ला चेक करे हमर गांव के सर ह आके। आप मन ह देखत हव, इही लुटेरिन हरे, जेन ह 4 लाख रुपए के ठगी करके इहाँ घर ला फरार हो हवय। अउ पुलिस अभी ढूंढत हवय कि नहीं ढूंढत तेला? अब तो पुलिस मन अपन काय करत होही, तेला तो हमन नहीं जानन। अगर फोटो दिखत हे, त खोजे के प्रयास करत होही। आप मन लोग को फोन वोन आ रहिस थाना वाना से? उसके, मतलब, कैमरा चेक करने के बाद से एक बार भी फोन नहीं आया। ये रहिस, आप मन ह सुनेव पूरा कहानी ला कि जोन लुटेरी ह रहिस हे, वो कैसे इमन ला शिकार बनइस हे, ठग के कैसे निकलिस हे। आप मन ला बता देथव, इही कना ये जोन दीदी हवय, ओ ह खड़े रहिस हवय, अउ लइका ह ए कना रोवत रहिस हवय। ए लइका ह ओ कना रोवत रहिस हे, जेकर बाद एकर मम्मी ह जस्ट घर म गिस हवय, अउ जो लुटेरी ह रहिस हवय, स्प्रे मार के इमन ला बेहोश कर दिस हे। अउ वो उही सामान हरे जो टूटे फूटे बर्तन के बदला इही ल दे रहिस हवय। ए जो दो ठन बर्तन दिखत हे, इही बर्तन ल देख के, इही बर्तन के लालच दे के पूरा 4 लाख के सामान ल लूट के फरार हो गिस जो महिला रहिस हवय। बताय जावत हे कि ये मामला के कंप्लेन जाके माना थाना म दर्ज कराय गे हवय। 4 तारीख के जोन पूरा मामला रहिस हवय, एला जाके दर्ज कराय गे हे, लेकिन अभी तक कोनो कार्यवाही नइ होय। जोन पुलिस ह रहिस हवय, ओहा छानबीन करिस हवय। सबले पहली बात तो आप मन ला मैं बता देथंव कि जब कोई नेता मंत्री के साथ अइसने घटना घटथे ना, त जोन शासन प्रशासन ह होथे, वो तुरंत शाम के शाम जोन आरोपी रथे, ओला पकड़ लेथे। लेकिन अगर कोई गरीब के सन होथे, त ओकर बर काबर कोई एक्शन नइ लेवे? जब गरीब के सन घटना घटथे, त ओकर बर तुरंत काबर एक्शन नइ लेवे? अहू मन बिचारा मन ह कतेक परेशान हवय, इकर मन बर काबर कोई एक्शन नइ लेवे? जब नेता मंत्री के बात आथे, त लोगन मन ह सबले पहली ओकर पीछे जाके जोन अपराधी रहिथे, ओला पकड़े में पूरा फोर्स लगा देथे। सबले पहली बात तो जोन ठगी होए, ओ ह पीएम मोदी के नाम ले होए। पीएम मोदी के नाम से लोगन मन ला ठगी के शिकार बनाए जाथे। अउ आपे मन सोचव, अगर पीएम मोदी के नाम लिही, अगर अइसने घर घर जाके कोनो ला ठगही, त लोगन मन ह तो आसानी से ठगी के शिकार हो सकत हे ना। अगर पुलिस ह ओला जल्द से जल्द नइ पकड़ही, त अइसे कतको गांव, अइसने कतको घर रही, जेला चोरी के, ठगी के शिकार बना लिही। अब ये पूरा मामला म पुलिस ह कब जोन अपराधी हवय, ओला पकड़थे, काबर कि फोटो, सीसीटीवी कैमरा सब तो हवय, उमन ला अउ का चाहिए? कब ये जोन पूरा मामला हवय, एला लेके उमन ह जोन आरोपी हवय पकड़थे, अउ कब इकर जोन पैसा हवय, इमन ला बरामद होथे? काबर कि एक नॉर्मल परिवार हवय, जिमन ह सोना चांदी खरीदे बर कतका दिन ला मेहनत करथे, कतका दिन ला मेहनत करे के बाद एक एक पैसा ला जोड़ के अपन बर सोना चांदी खरीदथे। अउ हर महिला के सपना रथे कि ओहा सोना पहिने, चांदी पहिने, लेकिन ये जोन महिला हे, एकर सपना ह पूरा बिखर गे हवय। ये पूरा मामला में आप मन के का राय हवय, एला कमेंट करके जरूर बताहू।